गीत कर सिलसिला हवा थे, आधुनिक गीत कर बारी हवा थे, सूरज कुमार कर आवाज के सुने कर बेरा हवा थे। और चलो नवा नवा फरमाइश है, किस्म किस्म कर बात है, फरमाइश है। मैं चाहूंगा सूरज कुमार जी आप जहां कहीं भी यथाशीघ्र मंच पर आएंगे। सूरज कुमार जी सूरज भाई अगर आपको आने में और वक्त लगेगा तो मैं अगले कलाकार को लगाऊंगा आवाज। अच्छा ठीक है, हमको लागत है कुछ और वक्त लागी भाई सूरज कुमार के आवेक में, तो ओकर से पहले हमरा लगा थी आवाज एक छोटी सी बच्ची जो है जो सबकर दिल में अपन जगह बना है। एक बार चाहूंगा प्यार से तालियां हो जाए सोनी कुमारी के लिए, एक बार तालियां हो जाए सोनी कुमारी के लिए, जे अपन गीत से सबकर दिल के दीवाना कर देवे ना। मैं चाहूंगा सोनी कुमारी आप आएंगे मंच पर, उनके बाद सूरज कुमार जी आप तैयार रहेंगे आधुनिक नागपुरी गीत के साथ। तो पहला शुरुआत हमरे एखन करा थी सोनी कुमारी जी का आवाज का साथ। सोनी जी आप आएंगे मंच पर, और अगर महिला मन के दिक्कत हुआ थे तो अंदर आई के कार्यक्रम के कर मजा ले सकी रहे। जब ब्रेकेटिंग बनाल है हमरे कर महिला मन ले, हमरे कर माए मन ले जगह रखल जाए, तो महिला मन से आग्रह अगर दिक्कत हुई तो पीछे आई के अपन यहाँ जगह ले सकीला। और फिलहाल सोनी कुमारी जी के लगा थी आवाज हमरे कर पसंद वाला गीत का साथ। आइए सोनी कुमारी जी आप आएंगे मंच पर। और जे देखो ये 2 दिन कर जिंदगी, जिंदगी कर कोई भरोसा न खे, खाली हाथ में जाना आही और खाली हाथ में जाना है। नाइच ले एक बार प्यार से तालियां हो जाए, तालियां एक बार प्यार से। कहे ना जे लखे बिना साली कर ससुराइर बेस नहीं लागेला, से लखे बिना ताली कर महफिल बेस नहीं लागेला। मैं चाहूंगा इनका भी स्वागत करेंगे। कृष्णा राम जी कर मैं स्वागत हमरे कर सोनी कुमारी जी के, हमरे कर झारखंडी पहचान अंग वस्त्र दे के करते हैं स्वागत। बहुत बहुत धन्यवाद कृष्णा राम जी। आइए सोनी कुमारी जी अपनी खूबसूरत आवाज में। जते भी our my बाप सबके हमर बटले जमे जमा जो है। जय जय महादेव, जय जय महादेव, भोला बाबा हमारा भोला बाबा। एक हाथे माला त्रिशूल, एक हाथे डमरू बजाय, भोला हर हर हाय, भोला हर हर भोला महादेव। अच्छा लगा तो एक बार प्यार से तालियां हो जाए, एक बार तालियां प्यार से। क्या बात है सोनी कुमारी, ऐसा